बेटा आबा इन्ना एंघाय खद्दास संजय तिग्गा एन मिंगा गे और कलिसिया ही सेवा गे एन सारे दिल ती एन सोपाचा अलगदान। आमीन। आयो और आबा, बहुत बहुत धन्यवाद कि राहुल बेटा संजय के आबा ईश्वर और उकर कलिसिया उकर पवित्र प्रजा के सेवा लगी सोच देवा थी। और हे आबा ईश्वर, राहुल परिवार और परिवार के सदस्य के अपन भरपूर सुरक्षा और आशीर्वाद देवा। बहुत बहुत धन्यवाद। और राहुल मन के बेटा के हमरे कलिसिया के नाम में स्वीकार करते। बहुत बहुत धन्यवाद। स्वामी जी, स्वामी जी, आपके हाथों में हम दोनों हमारे बेटे को परिवार की ओर से भी आपके हाथों और कलिसिया की सेवा के लिए समर्पित करते हैं। आबा और आयो, बहुत बहुत धन्यवाद। सुंदर विचार और सब इच्छा लगी कि बहुत ही विश्वास और सेवा भावना से प्रेरित होई के बेटा विपिन के ईश्वर आबा लगे उकर कलिसिया और उकर प्रजा के देखभाल और सेवा लगे सौंप देवा। बहुत सुंदर कार्य है कि ईश्वर राउर बेटा के ग्रहण करत हैं, साथ ही पूरे परिवार के और कलिसिया के भी आशीर्वाद देवत हैं। बहुत बहुत धन्यवाद। और रौरे के और रौर परिवार के ईश्वर आबा सुरक्षित रखे और वो परिवार में ये भी आवश्यक बरकत और वरदान है, सब कुछ देवो। बहुत बहुत धन्यवाद। उपयाजक संजय और विपिन को परिवार के माता पिता ने कलीसिया के लिए सौंप दिया और हमारे धर्माध्यक्ष ने उन्हें स्वीकार कर लिया। आइए तब हम धन्यवाद स्वरूप ताली बजाएं।